राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी सच्ची कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो भाई, आपने किसी लागी, के सीखने मिल्या, के गलत लाग्या, के सही लाग्या। तो एक छोरा था, उसके भाई माँ बाप भी गुजर गए एक हादसे में। पढ़ा लिखा दिया था भाई, पाल भी दिया था, लेकिन एकला ही था वो। माँ बाप चले गए तो फिर जमा एकला रह गया। तो आस पड़ोस के चाचे ताऊआं ने, भाई रिश्तेदारां ने उसकी शादी की चिंता हुई, अक भाई छोरा ब्याहना तो पड़ेगा। तो रिश्ता आले आवें अर नाट जावें। कोई कह दे भाई इसका सासू कोनी, कोई कह दे भाई इसका कुछ भी कोनी, एकला रंड मलंग सै, कोई कुछ कह दे, कोई कुछ कह दे। लेकिन छोरा भाई बहुत सुंदर था, पढ़या लिख्या था, समझदार छोरा था, बहुत बढ़िया था छोरा। तो भाई कई सोच्या करां अपने बालकां ने भाई, परिवार में देवां, सासू तो होनी ही चाहिए, सुसरा तो होना ही चाहिए, परिवार तो होना ही चाहिए। तो भाई सारे ढाल के हैं, एकला छड़ी छटाक के भाई बहुत कम दिया करदे पहले तो, और इब तो भाई बतेरे इसे हैं, है के चाहवें नू हैं, है के एक होना चाहिए। तो फिर क्या होया, आवें रिश्ता आले नाट जा, आवें रिश्ता आले नाट जा। एक उसका रिश्तेदार था भाई उनका, उसने तो ठान ली कि इस छोरा का रिश्ता कराना है, कराना मन्ने। इसने भाई कुंवारा नहीं रहने दूंगा, कमी थी ये नहीं छोरा में। तो फिर अपना उसने खूब ट्राई मारी। तो एक दिन भाई वो फिर रिश्ता लेके आ गया। तो बोल्या, भाई रिश्ता पक्का है अर इब का टाल नहीं होवेगी। तो बोल्या, बोल तू के करेगा? अक मैं तो के करूँगा, आपे करोगे जो कुछ करोगे। तो अपने भर ली उसने तो, हाँ छोरा ने तो, जुकर आप करोगे भाई, आप बड़े हो। तो नू बोल्या, भाई रिश्ता तो पक्का है, फिर लेकिन एक अड़चन है भाई, जब वा तन्ने मंजूर हो तो। बोल्या, जो वा छोरी है नी, वा भी एकली ए है, अर वा नू चाहवै है के मेरे धोरै रहवै छोरा, मैं आड़ै नहीं आऊँगी, उसने मेरे धोरै आणा पड़ेगा। जब भाई या बात तन्ने मंजूर हो तो भाई हम रिश्ते की हाँ भरां। तो छोरे ने भी सोच साच के ना, घणे आ लिए रिश्ता आले भी, अर मैं भी एकला, वा भी एकली, आड़ै रह ल्यां चाहे ओड़ै रह ल्यां, के फर्क सै, कोई बात नहीं। तो बोल्या अपना रिश्तेदार तै, अक जी कुछ फर्क नहीं, अक चाहे आड़ै रह ल्यां चाहे ओड़ै रह ल्यां, जब वा भी एकली है, उसका भी कुछ नहीं, मेरे भी कुछ नहीं। तो ठीक सै, बोल्या, या बात मन्ने मंजूर है, अर भर लिए रिश्ते की हाँ। तो रिश्तेदार ने भाई भर ली हाँ रिश्ते की, ब्याह टेक दिया। तो जब ब्याह के 5-4 दिन रह गए, तो एक और बात लको रहा था वो रिश्ता आला, उनका रिश्तेदार, अक भाई एक बात और छुपा रखी है मन्ने, आज तो उसका भी भाई तोड़ होए ले। तो बोल्या, इसी के छुपा रखी है? अक भाई मन्ने, बोल्या, या बात छुपा रखी है, अक उस छोरी का एक पाँ कोनी। बाकी छोरी बोल्या बहुत बढ़िया है, घर में कहीं की कमी नहीं, सारा सामान सारा सब किमे फिट सै, सारा सौदा, अक सारा सब कुछ बढ़िया है, बस छोरी का एक पाँ कोनी। तो या बात सुन के ना उस छोरे का तो भाई गुस्सा उठ्या, और गुस्सा उठना जायज़ था कि उसने भाई पहले खोल करनी थी इस बात की। जब ब्याह के 5-4 दिन रह गए, जब भाई वो रिश्तेदार बतावै है, तो छोरा के करे भाई, नाटै, हाँ भरै, मैं के करूँ, बोल्या नाटूँ अक हाँ भरूँ। तो बहुत उसने भाई कही अपने रिश्तेदार तै, गुस्सा भी उठ्या। तो फिर भाई उसके समझाण लाग गए उसने चाचे ताऊ भी, और भी भाई आस पड़ोस के भी, और रिश्तेदार ने भी, अक भाई कोई बात नहीं, बेटी के किसे की कुंवारी रह है। अर भाई घणे रिश्ते आ लिए थे, वो सही सा रिश्ता आला तो भाई तेरा करदा नहीं, एकला करके ना। अर मन्ने नू ए सोच्या, अक जै मन्ने बता दी तो यो नाटेगा, अर मन्ने तो कुकरे न कुकरे तू ब्याहना है, तेरे ब्याह की मन्ने ठान राखी है। तो बोल्या, ठान तो राखी है, फिर वा बात आज जी के करेगी वा? ना बोल्या, प्लास्टिक का पाचड़ रहा है उसके, अर काम करे है वा सारा, घर का रसोई का सारा काम करे है। तो चुगरदे तो भाई सारयां ने दाब गेर दी। और छोरे ने भी सोची, के बेरा मेरी किस्मत में वा भाई बिना ए टांग आली हो। तो उसने भी बेचारा ने भाई चुगरदे तो दाब पड़ गई, भर ली हाँ, ठीक सै जुकर आप करो, बाकी करया बहुत गलत आपने। तो उसका भाई खुशी ही तो रही नहीं शादी की, तो शादी की उसने भर ली हाँ। तो शादी होगी, शादी होगी भाई, चल्या गया छोरी के घरां। छोरी के घरां भाई सारी चीजां के ठाठ थे, किसे चीज की कमी नहीं थी, लेकिन वा भी एकली ए थी। तो चली गई भाई, आपस में बात बूत करी। तो फिर छोरी बोली उसने, अक जी, एक बात और बताऊँ मैं आपने, अपनी गृहस्थी जीवन भाई शुरू करण ते पहले एक और बात है मेरी, वा भी आपने पूरी करनी पड़ेगी। अक बता तू, तेरी भी बता बोल्या के बात सै। अक जी, मन्नै शादी ते पहले मन्नत मांगी थी, अक जब मेरा ब्याह हो गया नी, तो मैं एक महीना व्रत करूँगी और उस व्रत में भाई हमने अपने गृहस्थी जीवन शुरू करण ते पहले भाई पाक पवित्र नुए भाई करना है व्रत। तो वो बोल्या, ठीक है, कोई बात नहीं बोल्या, तू कर बोल्या, या तो किमे बड़ी बात कोनी। अक जो तन्नै मन्नत मांगी है, अपनी पूरी कर बोल्या शौक तै। छोरी सुथरी थी भाई देखण में, पढ़ी लिखी भी थी, सारे काम थे। तो उसके भी भाई देखदे छोरी तो पसंद आगी। और उसने भाई या भी बात ओट ली, अक ठीक है, तू अपना व्रत कर, जुकर भी आपने करना है, मेरी तरफ तै तेरी भाई पूरी आज़ादी है तन्नै, एक महीना के चाहे भाई दो महीने हो। तो उस छोरी ने एक और बात बताई उसतै, अक ऊपर जो अपना चुबारा है भाई, कमरा बन रहा है, तू ऊपर छात पर कदे ना जाइए। बोले, ओड़ा पूरा अड़ंग बड़ंग पड़्या है, अर ना मैं जाया करदी, अर ना तू जाइए कदे भी। बोले, ठीक सै, ना जांदी तो मैं भी कोन जांदा, मन्नै के करना है बोले छात पे चुबारे में जाके ना। तो फिर 10-15 दिन बीत गए ब्याह नै, तो एक रात उसने देख्या भाई, उसकी आँख उघड़ी तो वा छोरी खाट पे कोनी, अर उसकी जो प्लास्टिक की टांग है, वा भाई खाट पे, वा उसने ढक तो राखी, लेकिन वा थोड़ी सी उघाड़ी रहगी। तो देख्या कि वा सै नी, अर उसकी टांग आड़े पड़ी, तो वा बिना टांग कुकर चालै है। तो उसने भाई सारा घर में हांड के देख्या, अर थोड़ी थोड़ी सी भाई उसने आवाज सी आवै थी, जणू कोई भाई दो इंसान बतलाया करें आपस में, तो नू आवाज आवै थी उसने। तो थोड़ा हा चढ़्या, अक घरां तो देख लिया भाई, नीचे तो सारा को कोई सै नी, अर आवाज थोड़ी थोड़ी आवै है, गुर गुर सी हो रही है। तो उसने भाई देख्या के आवाज तो ऊपर तै आवै है जणू। तो दो चार पैड़ियाँ चढ़ लिया वो। तो फिर उसकै उस छोरी की बात याद आएगी, अक वा नाटै थी, अक ऊपर ना चढ़िए तू कदे भी, अर ऊपर अड़ंग बड़ंग पड़्या है। तो उल्टा ही आ गया, उल्टा ही आके ना, अर अपनी खाट पर लोट गया। तो नींद तो कोनी आवै थी, बस नू आँख मीच रहा था अपना, तो जागा मीची सी होगी उसकी। तो थोड़ी बार में देख्या उसने, तो वा अपनी खाट पर पाई। अक बोल्या, इब थोड़ी बार पहले तू खाट पर कोनी थी? बोल्या, मन्नै देखी। बोल्या, ना, मैं तो किते गई ए कोनी, बोल्या, आड़े थी। बोल्या, ना, तेरी बोल्या प्लास्टिक की टांग टांग खाट पर थी, अर तू कोनी थी। बोल्या, ना, बोल्या, तेरे गलतफहमी है, बोल्या, तेरे सुपना आ गया होगा। अक ना, मन्नै देख्या, मन्नै घर में हांड के देख्या। अक ना, मैं तो बोल्या आड़े थी, मैं किते गई ए कोनी, आपकै उए गलतफहमी होगी। तो उसने भी भाई फिर कोनी घणी बहस लाई। अक चल ना या मानै ना मैं मानूं। अक कह दिया उसने भाई, अक चलो होगी होगी मन्नै गलतफहमी, सो जा बोल्या। तो अपने सो गए। तो फिर उसकै उस दिन के बाद भाई थोड़ा थोड़ा शक सा होण लग गया। तो उसका वो नू पैरा भरण लग गया। तो एक दिन फेर नुए बणी, एक दिन फेर उसने देख्या, उसकी टांग भाई खाट पर पड़ी अर वा छोरी खाट पर सै नी। तो फेर उसने देख्या, हांड के देख्या भाई ऊपर तै थोड़ी बहुत आवाज आवै है। क्यों रात नै तो भाई जै थोड़ा थोड़ा भी कोई बोलेगा घर में, तो जब भी थोड़ी बहुत तो आवाज सुण जाया करै है। तो उस दिन तो उसने सोच्या, अक आज तो मैं ऊपर चढ़ के देखूंगा, उसनै बेशक तै नाटण दे, अर देखूंगा कड़ै जावै है, के करै है, ना तो वा टांग बिना भाई कुकर तो वा चालै है, अर के मन्नै वा धोखा दे रही है, कौण सै वा भाई। उसकै फेर शक हो गया, अक किमे न किमे बात में गड़बड़ है। तो उसने करड़ा हा दिल करके ना, अर अपना चढ़ गया पैड़ियां पे ऊपर। ऊपर देख्या, छत जमा साफ पड़ी। उसका और शक भाई, और शक हो गया उसका फेर उसकी बात का। अक वा तो नू कहै थी, अक छत पे भी कमरा में भी ओड़ै तो अड़ंग बड़ंग पड़्या है, अर ओड़ै ना जाइए, ओड़ै जगह नहीं है बोल्या हांडण फिरण की, अर मैं भी नहीं जांदी। अर बोल्या तो छत जमा सुथरी पड़ी है। तो फेर उसने देख्या भाई कमरे के दरवाजा बंद था, अर ओड़ै तै आवाज आवै थी दो जण्या की। तो देख्या उसने भाई कुआड़ खटखटाए, तो उनके भी भाई हो गया जो भीतर थे, अक भाई यो कौन आ गया। तो उसने फिर वहाँ कुआड़ भाई खोल लिए। अंदर तै खुले थे, ऊँ झाँक राखे थे उननै, बंद बंद कर राखे थे, सांकळ नी ला राखी थी। तो देख लिया भाई, नूना तो उसने देख ली, एक आदमी और बैठ्या ओड़ै, अर वा बैठी भाई जो उसके घर आली थी, तो वा उसने देख के ना भाई धोले हो गए, अर वो उननै देख के धोला हो गया, होश हवास उड़ गए उसके तो। अक बेरा नी या के धोखा दे रही है, कौन सै या के कर रही है मेरे गेल्या। तो बोल्या, अक जब तो बोल्या, अक तन्नै मेरे तै इतना बड़ा धोखा क्यों दिया? अर तू तो नू कहती ऊपर ना जाइए, ऊपर तो अड़ंग बड़ंग पड़्या है, मैं भी कोनी जांदी, तेरी टांग है वा ओड़ै पड़ी है, तेरी टांग सही सलामत है, ना तेरी भाई लंगड़ी है तू, ना अपाहिज है, तो यो इतना बड़ा खेल क्यों रच राख्या है आपने मेरे खातर? तो वा बोली, अक आप बैठ जाओ, आप तै इब तो हमने सारी शुरू तै बताणी पड़ेगी, जब आपके समझ में आवेगी। तो बैठ गया वो, अक जो तू समझ रहा है, इसा कुछ नहीं है, मेरी शादी तेरे गेल्या हुई है। बोल्या, जो यू आदमी है, यू तो मन्नै भाई बणा राख्या है, यू तो मेरा भाई बरगा है। खुफिया एजेंट हाँ, खुफिया एजेंसी के बंदे हाँ, हम अपणे देश खातर काम करां हाँ। और हमनै नी बेरा भाई, हमनै बेरा नी किस रूप में हमनै रहणा पड़ जाए, किस रूप में कड़ै जाणा पड़ जाए, के बेरा कड़ै जंगलां में, के बेरा कित पहाड़ां में, के बेरा कित नदियां में हमनै अपणा टेम गुजारणा पड़ जाए। म्हारा कोए टेम नी, ना म्हारा कोए रूप, ना म्हारा कोए भाई किसे तै हम अपणी या बात बता सकदे जो आप तै बता दी। तो म्हारे तै या ट्रेनिंग दी जा है कि हमनै अपणे घर क्यां तै भी नू नी बताणा होंदा, अक हम कड़ै हाँ, कड़ै हम अपणी ड्यूटी कर रहे हाँ, कड़ै हमारी ड्यूटी तैनात है। तो इसा भाई म्हारी या नौकरी है, हम सरकारी बंदे हाँ। तो जब उसने भाई सारी बात बताई उसतै, और जब उस छोरे ने भी फेर कह्या, अक आपकी जो बात थी बोल्या, इब क्लियर होगी, मेरी सारी गलतफहमी दूर होगी, अर मन्नै आप पै फख्र है कि मेरी जीवन साथी एक भाई ऐसी लेडीज है जो देश खातर, अपणे देश खातर, भाई अपणी भारत माँ खातर एक बहुत बढ़िया भाई प्रोजेक्ट पर काम करण लाग रही है। तो इस तै गौरव की बात मेरे खातर और के होवेगी? और मैं भी आपका पूरा पूरा साथ दूंगा। मैं कदे भी भाई आपके और आपके कर्तव्य के बीच में कदे भी नहीं आऊँगा। जो भी आपने मेरे तै मदद चाहिए, वा मदद मिलेगी। जो भी आपको होगी, वो होवेगा। तो आप काम करो बेनिश्चिंत होके न, आपने कोई चिंता नहीं। और मैं तन मन धन तै आपके साथ हूँ। या तो एक महीने की बात कही थी आपने, अक एक महीने का मेरा व्रत है और मैं भाई फेर अपना गृहस्थी जीवन शुरू करांगे। मैं भी पूरा जीवन भाई आपका पूरा जीवन बिता सकूँ हूँ। अगर आपने पूरे जीवन की भी कहोगी नी, तो मैं पूरा जीवन बिता सकूँ हूँ। इतना तो मैं भी कर सकूँ हूँ अपने देश खातर, है कि मैं अपने भाई देश में जो काम करण आले बंदे हैं भाई, जो हमारे देश खातर एक अच्छा काम करण लाग रही है, उसके भाई राह में मैं कदे रोड़ा नहीं बनूंगा। तो उसने भाई बहुत उसतै बहुत बढ़िया बढ़िया भाई उसने अपनी बात कही। बहुत समझदार छोरा था भाई, समझा था वो, समझ गया वो सारी बात। और भाई उस लड़की ने भी बहुत भाई फख्र करया अपने पति पे, अक बस मन्नै इसा ए बंदा चाहिए था, अक जो मेरा साथ में तन मन धन तै हो, मेरा साथ देवे, जो मैं करना चाहूँ अपने देश सेवा खातर कुछ भाई मन्नै काम जो मिल्या है उस पर मैं खरी उतर सकूँ। तो जिबे उतर सकूँ हूँ कि आप मेरे साथ होगे तो और मैं भाई अच्छी ढाल अपना काम भाई पूरा कर सकूँ हूँ, अपने देश खातर एक अच्छा प्रोजेक्ट भाई तैयार कर सकूँ हूँ। तो जब भाई वह उनकी दोनों की, तो जब भाई उसकी गलतफहमी दूर होई और बहुत खुश होया वो भाई उस जीवन साथी ने पाए के ना। तो देखो भाई, कई बार के हुआ है, जो आँख्यां देखी होवै है, वा भी साची कोनी होंदी, कानां सुणी भी कई बार भाई कोनी साची होंदी। तो बताइए आपने किसी लागी भैया सच्ची कहानी? जो ये खुफिया एजेंसी काम करे हैं, खुफिया एजेंट होवे हैं जो हमारे देश के, तो इन्हें बेरा नहीं भाई कितने, बेरा नहीं इन्हें के के करना पड़े है, के के दिहाड़े भरने पड़े हैं, किते इन्हें भिखारी बनना पड़े है, किते इन्हें भाई देखो वा टांग तो आज ही बन रही थी, किते कुछ, किते कुछ इसा रूप छुपा लेंगे, किसे का शक ए कोनी होवे 1% भी है कि यू भाई खुफिया ऑफिसर है, यो भाई जमा इसा बना लेंगे है कि सच में भाई यो भिखारी है, सच में यो भाई लंगड़ा है, लुल्ला है, कि एक आँख तै काणा है। तो सच में भाई यो एक जमा अनपढ़ गवार आदमी है, सच में यू मोलड़ है, यू किसे का भाई एक आम नौकर है। तो बेरा नी भाई के के बन के ना वह अपने देश खातर भाई काम करे हैं। सैल्यूट है भाई इसे बंद्यां ने जो भाई अपने घर क्यां ते भी नी बता सकदे कि हम ड्यूटी के है हमारी, हम के काम करां हां। तो ये सब भाई उनते ट्रेनिंग में सिखाया जावे है। तो नुए नी चाल रही भाई, हमारे देश की बागडोर एक इंसान नी चला सकदा। तो बेरा नी भाई, इस देश ने चलाण खातर भाई कितने क हाथ काम करे हैं, कितने क दिमाग काम करे हैं, कितने क भाई इंसान काम करे हैं, न्यू नी बेरा भाई। और जब भाई सारे अपने तन मन धन तै ईमानदारी तै काम करे हैं, तो भाई जब हमारा देश सुरक्षित है, ना तो भाई सब किमे खत्म हो जाए। क्यों चुकरते भाई दुश्मन देश सैं, पड़ोसी देश सैं भाई बहुत सारे, जो भाई सबकी नज़र है भारत पे, है कि भारत ने भाई लूट ले जावां, पहले बहुत लूट्या भाई। तो बताइयो भाई आपने किसी लगी है सच्ची कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।